जय जोहार संगवारी हो, आज की वीडियो में देखे वाले हन चड्डी चोर से लेकर मुर्गा बोकरा चोर ला, त शुरू से लेकर लास्ट तक बने रहिहो। तो चलो देखथन। ये वीडियो हरे हमार छत्तीसगढ़ का कोरबा जिला का। दारू अउ पैसा नहीं मिलिस त एटीएम के तोड़े फोड़े का प्लान बना लिहिस अउ आँखी कान बांध के एटीएम के सबो पैसा ला निकाले बर भिड़ गए। एटीएम ला तोड़े फोड़े लगिस, एटीएम में लगे सीसी कैमरा ओखर थोथना ला देख के फिर का बिहान दिन अपन ससुराली में पहुंच गए। इसने राजधानी रायपुर में एक चोर मंदिर में आथे और भगवान के सामने हाथ जोड़ के सामने चांदी का मुकुट रख के निकल जाथे। ये सब मंदिर में लगे सीसीटीवी कैमरा में रिकॉर्ड हो जाथे। जब पकड़े के बाद का बोलथे, आप भी सुन लो। केतन शाह। केतन शाह। कब से कर रहे हो चोरी? सर, ये दो ही बार हुई गलती मेरे से, 1 जनवरी या फरवरी के फर्स्ट वीक में और एक दूसरी कभी कल हुई सर। क्यों किया आपने ऐसा? समझ में नहीं आया सर, माइंड अपसेट था एकदम। हमार छत्तीसगढ़ का जिला कोंडागांव का ये चोर पैसा रुपया सोना चांदी के चोरी नहीं करे। आज आप मन ला एक ऐसे अजीब गरीब चोर दिखात हूँ जो कि बाइक से सीधा उतर के सुनसान घरों में जाके चड्डी चुराथे और उहू में डौकी मन का। सीसीटीवी कैमरा नहीं होतिस त कोई ला पता भी नहीं चलतिस। ये चोर ला देख के और चोर मन सोचत होही कि पूरा चोर बिरादरी ला अपमान कर दिस। ये चोर मन के देख के लगथे कि सही में कपड़ा का जरूरत है, तभी तो गा नंगा पुंगा है। और एक चोर तो इतना कपड़ा देख के नाचे लगथे। छत्तीसगढ़ के जिला कोरबा में एक रात मुर्गा चोर मुर्गी फार्म ले मुर्गी चोरी करके घर ले जाए के मुर्गा दारू के साथ मुर्गा खाइस पीस। फिर जब चिखना खत्म हो गए तब फिर मुर्गा चोरी के प्लान बनाइस। जब फिर मुर्गी चोरी करत जात रहे तभी मुर्गी फार्म में चोरी करत पकड़ा गए। कुकुर मन के वजह से फिर बिहान दिन अपन ससुराली में पहुंच गए। संगवारी हो, वीडियो देखे बर मजा आत होही त वीडियो ला लाइक करके चैनल ला सब्सक्राइब जरूर कर देव जी। हमार छत्तीसगढ़ का दुर्ग जिला में छेरी बोकरा चोरी करे वाले शातिर चोर गांव ले छेरी बोकरा कार से चोरी करके लाने, फिर काट पीट के बेच दें। दुर्ग पुलिस द्वारा 75 छेरी बोकरा बताए गए हे, जेकर कीमत लगभग 14 लाख होथे अउ ये गैंग म पांच लोग रहे। दुर्ग भिलाई का यह चोर चोरी का सब पैसा गरीबों में दान करथे। ऐसा दानवीर चोर आप मन कभो देखे हो जी? कमेंट बॉक्स में जरूर बताइए। और आप भी सुन लो जी, क्या बोलथे चोर हा। कैसा लगा चोरी करने के बाद? चोरी करने में तो अच्छा लगा, लेकिन बाद में पछतावा हुआ सर। बाद में पछतावा हुआ? क्यों? ये गलत काम कर दिया। ऐसा? मिला कितना तुमको चोरी का माल? मिले तो 10,000। 10,000। क्या किया 10,000 का? गरीब लोगों को बांट दिया सर। गरीब लोग को बांट दिए? अरे, कहाँ पे? गाय, कुत्ता, जिसको ठंड वंड लगता है अभी, हाँ। खाली लोग सब पड़े रहते हैं ना, हाँ, हाँ। उन लोग को अम्बल कंबल जो भी कंबल उम्बल सब बांटे। ऐसा ये सब चीज उसी में लगा। ऐसा क्या? तो अल्लाह का तुमको कुछ मिला होगा तुमको आशीर्वाद?